Assalamu alaikum wa rahmatullahi wa barakatuh, and a very good morning to all my dear students. I Hiba Firdaus, your Diniya teacher. Today inshallah we'll start lesson number 13, show patience. Bismillah ar-Rahman ar-Rahim. Here Surah Al Imran ayat number 200. Ya ayyuhalladhina amanu isbiru wa sabiru wa rabitu wattaqullaha la'allakum tuflihun. O believers, show patience and be better than others in patience, and support each other to do right. Fear Allah that you may be successful. सब्र पेशेंस एक बहुत बड़ी चीज़ है. ये वर्ड हमको फील करना है, यानी बोलने और सुनने के लिए बहुत आसान है. सब्र करिए, सब्र से काम लीजिए, हम बोलते हैं ना लोगों को या अपने आप को, अपने लोगों को. तो सब्र एक छोटा सा वर्ड है, लेकिन जब ये आप एक्सपीरियंस करेंगे इस सब्र को तो ये बहुत बड़ी चीज़ है और इसका बहुत ज़्यादा सवाब है. इन्नल्लाह मअस साबिरीन, बेशक अल्लाह ताला सब्र करने वालों के साथ है. और एज ए बिलीवर we must always be thankful when his life is easy and patient when he is faced with difficulties. हमको बहैसियत मोमिन हमको हर हाल में अल्लाह का शुक्र अदा करना है. चाहे हमको खुशियाँ हो, चाहे गम हो, डिफ़िकल्टीज़ का टाइम हो, तब भी हमको अल्लाह का शुक्र अदा करना है और अल्लाह से मदद मांगनी है, सब्र करना है. इफ़ वी आर पेशेंट एंड टर्न टू अल्लाह इन आवर डिफ़िकल्टीज़ ही हेल्प अस. बेशक अल्लाह के सिवा हमारी कोई और मदद कर भी नहीं सकता. वी शुड कीप अवर फेथ इन हिम एट ऑल द टाइम. ला युकल्लिफुल्लाहु नफ्सन इल्ला वुसअहा. अल्लाह ताला फरमा रही है कि अल्लाह ताला किसी पर भी इतना बोझ नहीं डालते कि वो उतना उठा ना सके. हम जितना बर्दाश्त कर सकते हैं अल्लाह ताला हम पर उतना ही बोझ डालते हैं. अ बिलीवर शुड बी मोर पेशेंट देन अदर्स. एक मुसलमान का क्यों अल्लाह ताला हमको सब्र करने के लिए कह रहे हैं? क्योंकि हमारे लिए आखिरत में अजर तैयार कर रहे हैं अल्लाह ताला. हम जितना सब्र करेंगे उतना ज़्यादा हमारे लिए अजर तैयार होगा. और ये दुनिया तो आर्जी है, ये ख़त्म होने वाली है. तो उसमें अगर हम थोड़ी सी दिन मुश्किल उठा लें तो फिर हमारे लिए हमेशा की जो ज़िंदगी है, जो इन्फिनिट लाइफ है, जो कभी ख़त्म नहीं होने वाली ज़िंदगी है, उसमें हम सुकून से आराम से रह सकते हैं. ही मस्ट बी एन एग्ज़ाम्पल ऑफ वन हु हैज़ फेथ इन अल्लाह's मर्सी. और हमको एक एग्ज़ाम्पल बनना है. अल्लाह की रहमत जिस पर होती है हमको उसकी एग्ज़ाम्पल बनना है. हम दोनों टाइम में भी, हम डिफ़िकल्ट टाइम में और आसान टाइम में भी अल्लाह पर भरोसा रखेंगे, क्योंकि अल्लाह ताला हमको आज़माते हैं. और अल्लाह ताला फरमा रहे, अल्लाह ताला जिसको ज़्यादा चाहते हैं उसी को ज़्यादा आज़माइशें देते हैं. तो उस आज़माइशों पे हमको साबित ख़दम रहना है. Muslims are brothers and sisters to each other. We must support each other during the times of ease and hardships. This support may be in the form of our contribution in money or time or efforts. सही है, हमको अल्लाह से दुआ करना है और हमको ये बात बताई जा रही है कि हम हमेशा एक दूसरे का सपोर्ट करें, क्योंकि एक मुसलमान दूसरे मुसलमान का भाई है. एक दूसरे को हेल्प करें. हदीस है यहाँ पे कि अल्लाह ताला देयर इज़ नो एज एक्सेप्ट इन दैट विच यू हैव मेड ईजी एंड यू मेक डिफ़िकल्टी इफ़ यू विश ईजी. अल्लाहुम्मा ला सहला इल्ला मा जअलतहु सहला. हम सक्सेस के लिए अपनी दुआ करें और मुसीबत के टाइम हमको ये दुआ करना है कि अल्लाह तो हमारे लिए इस मुश्किल को आसान कर दे. बेशक तू ही है जो मुश्किलों को आसान करने वाला है. Even our few words of sympathy during times of difficulty are of great help to those who are in difficulty. हम किसी की मुश्किल तो नहीं ले सकते, किसी का दर्द नहीं ले सकते, लेकिन हम किसी की दर्द में अगर अच्छे अल्फाज उनको कह दें, सिंपैथी बताएं, तो उनके लिए बहुत बड़ा यानी सुकून होता है.
حدیث ہے یہاں پہ محمد صلی اللہ علیہ وسلم فرماتے ہیں support your Muslim brother both when someone is doing wrong to him as well as when he is doing wrong to someone. یعنی ہم کو ہر حال میں اپنے مسلم بھائی کو سپورٹ کرنا ہے، چاہے وہ کسی کے ساتھ برا کر رہا ہے یا کوئی اس کے ساتھ برا کر رہا ہے، دونوں صورتوں میں ہم کو اس کو سپورٹ کرنا ہے. His صحابہ asked him, O Messenger of Allah, we can support him when someone is doing wrong to him. But how can we support him when he is doing wrong to someone? ہے نا یہ سوال آپ کو بھی آیا کہ اگر وہ کسی کے ساتھ برا، کوئی اس کے ساتھ برا کر رہا ہے تو ہم اس کو سپورٹ کر سکتے ہیں، اس کو بچا سکتے ہیں اس سے، لیکن اگر یہی انسان کسی کے ساتھ برا کر رہا تو ہم کیسے سپورٹ کریں؟ تو پھر اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم فرماتے ہیں by stopping him from his doing wrong to someone. یعنی اس کو سٹاپ کرنا ہے نا، اس کو روکنا ہے کسی کے ساتھ برا کرنے سے. Muslim must only support each other in doing those things which are right. We must not support each other in doing wrong things. ہے نا، ہم کو ایک دوسرے کو اچھائی کے لیے آگے بڑھنا ہے اور ان کو سپورٹ کرنا ہے، برائی کے لیے نہیں. سورہ بقرہ آیت نمبر 153 میں بھی اللہ تعالیٰ فرما رہے کہ اے ایمان والو صبر اور نماز سے مدد لیا کرو. اے ایمان والو صبر اور نماز سے مدد لیا کرو، بے شک اللہ صبر کرنے والوں کے ساتھ ہے. If any Muslim does anything wrong, other Muslim must stop him. The true friendship is not to support our brothers and sisters when they do wrong, but helping them to always do the right things. We must remember that Islam teaches us to be just with everyone. Islam enjoins upon us to help everyone in need. ہم کو اسلام ہر اچھی چیز کے بارے میں سمجھاتا ہے، چاہے وہ ہمارے بھائی ہوں یا کوئی اور ہو. اگر وہ غلط کر رہے ہیں تو ہم ان کو روکیں اور ہر وقت ان کو اچھائی میں ان کا ساتھ دیں. As Muslim we must work together for the good of all. Muslims have special rights over each other. یعنی ہر ایک مسلمان کے دوسرے مسلمان پر اللہ تعالیٰ نے حقوق رکھے ہیں. As individuals, as family and as a member of a human society must always strive to do the right, to be patient in difficulties and to support those who need our help. We have to support each and every one. ہم جتنی جس کی مدد کر سکتے ہیں ہم کو کرنی چاہیے. اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم فرماتے ہیں I and the person who looks after an orphan and provides for him will be in paradise. اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم فرما رہے کہ میں اور وہ انسان جو ایک یتیم کی دیکھ بھال کرے، اس کا خیال کرے، تو وہ دونوں بھی یعنی وہ میرے ساتھ جنت میں ہوگا. Now we'll see 6 rights. ایک مسلمان کے دوسرے مسلمان پہ جو حقوق ہیں، ایک مسلمان کے دوسرے مسلمان پہ حق. 6 rights ہیں ہمارے. When you meet a Muslim, say السلام علیکم. ہم ایک دوسرے سے جب ملیں تو ایک دوسرے پر سلامتی کی دعا کریں. When he invites you, accept his invitation. When he needs your advice, we have to advise him. انویٹیشن قبول کرنا، دعوت قبول کرنا، اور ہماری ایڈوائس کی جب ضرورت ہو ہم کو ایڈوائس دیں. When he sneezes and say الحمدللہ, answer him یرحمک اللہ. May Allah have mercy on him. جو اگر کوئی چھینکتا ہے تو ہم اس کے جواب میں یرحمک اللہ کہیں. اگر کوئی بیمار پڑتا ہے فال سک تو ہم ان کی عیادت کے لیے جائیں. اگر کسی کا انتقال ہو جائے تو ان کے جنازے میں ہم شرکت کریں. یہ ایک مسلم کے دوسرے مسلمان پہ حقوق ہیں، چاہے وہ ہمارے رشتہ دار ہوں، چاہے وہ ہمارے پڑوسی ہوں، چاہے کوئی بھی ہو.
ان نون بھی ہے تو لوگ ہم کو ان کی یعنی یہ حقوق اللہ تعالیٰ نے ہم پر رکھے ہیں. اگر ہماری ان سے لڑائی ہو گئی، جھگڑا ہو گیا، تب بھی ہمارے کو 3 دن سے زیادہ خفا نہیں رہنا چاہیے. ہم دعا کریں گے اللہ تعالیٰ سے. بسم اللہ الرحمن الرحیم. ربنا افرغ علینا صبرا وثبت اقدامنا وانصرنا علی القوم الکافرین. یہ صبر کے لیے ہم اللہ تعالیٰ سے دعا کریں کہ اللہ تعالیٰ ہم پر صبر انڈیل دیں اور ہمارے قدم جمائے رکھے اور ہم کو کافروں سے بچائے. اس دعا کے ساتھ ہی میں اپنی کلاس ختم کرتی ہوں. وآخر دعوانا الحمد للہ رب العالمین. جزاک اللہ خیر.